बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ातिलूहुम युअज़्ज़िबुहुमुल्लाहु बिअयदीकुम व युख़ज़िहिम व यंसुरकुम अलैहिम व यशफ़ि सुदूर क़ौमिन मुअमिनीन व युज़हिब ग़ैज़ क़ुलूबिहिम व यतूबुल्लाहु अला मन यशा वल्लाहु अलीमुन हकीम। अम हसिबतुम अन तुत्रकू वलम्मा यअलमिल्लाहु अल्लज़ीना जाहदू मिनकुम वलम यत्तखिज़ू मिन दूनिल्लाहि वला रसूलिहि वलल मुअमिनीन वलीजा वल्लाहु खबीरुम बिमा तअमलून। मा कान लिलमुश्रिकीन अन यअमुरू मसाजिद अल्लाहि शाहिदीन अला अनफुसिहिम बिलकुफ्र उलाइक हबितत अमालुहुम व फिन्नारि हुम खालिदून। इन्नमा यअमुरु मसाजिद अल्लाहि मन आमन बिल्लाहि वल यौमिल आखिर وأقام الصلاة وآتى الزكاة ولم يخش إلا الله فعسى أولئك أن يكونوا من المهتدين। أجعلتم سقاية الحاج وعمارة المسجد الحرام كمن آمن بالله واليوم الآخر وجاهد في سبيل الله لا يستوون عند الله والله لا يهدي القوم الظالمين। الذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله بأموالهم وأنفسهم أعظم درجة عند الله وأولئك هم الفائزون। صدق الله العظيم। والسلام عليكم ورحمة الله وبركاته।